हे चाला आयो गोदिया निंगायो कुकुले काला काया निंगायो कुकुले का। दगे तो अक्कुन होरमर ख़न्न मिंख़ा और भितरे सारा चाला आयो सचमुच एंग्है भितरे रई और एंग्है भितरे ती पवित्र आशीर्वाद उरखा लगी रई। इन्ना जो सुशीला और परमेश्वर धर्म भाईस गे एड़पा नू इन्ना सरना झंडा जो नाम गड़ा लक्कदत, ई सचमुच धरती ती जो शक्ति रई, आ शक्ति, अच्छा शक्ति और पवित्र शक्ति ई एड़पा नू हमेशा बरना चाहिए। नाम होरमर सरना झंडा गड़ा काला लक्कदत, तो ई झंडा इय्यन ती और मइय्यन ती भी शक्ति ख़क्खना चाहिए। इन्ना नाम मइय्याँ हूँ सरना झंडन पत्तानन ती पहले धरती आयो गही और आकाश ती पताल ती शक्ति ख़क्खरो एड़पा नू, अन्ने बअर नाम सरना झंडन अत्ताचकत और गोहरारकत, तीखिन चिच्चकत और शक्ति नंजकत, नाम परिक्रमा नंजकत और अक्कुन नाम झंडा गड़ना ती पहले नाम धरती पूजन ननर की नाम झंडन गड़ो। सुदा गे होरमर सचमुच अपना आपस में गोहरार के और विचार ननर की हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, हे धरती आयो, एम अक्कुन सरना झंडा गड़आ काला लगदम। अदिन ती पहले निंग्है पूजा, प्रार्थना, बिनती नना लगदम। हे धरती आयो, नीन खुश मनके और एमन ती, अख़नन ती, बलनन ती, इन्द्रिम भी गलती मनो अदिन क्षमा ननके। हे धरती आयो, हे चाला आयो, हे धर्मेस, जय सरना। बढ़िया से गोहरार नीम है ना, एक दूसरे टच करने। तो आगे लोटन धरा। और निकल ना, खत्म, खत्म। भैया, तो वीडियो कमा लगी। हाँ, हाँ। नीन गोहरारा कि अक्कुन धरती ती एंगा शक्ति चिके आयो और एंगा अच्छा चिके और एंगा पूरा एड़पा नू परिवार नू सुख और शांति और प्रेम और इन्ना जो नाम झंडा जे गाड़ी नना लगदत, ई झंडा गाड़ी की महत्ता और ई झंडा गाड़ी की जो विशेषता अदिन इन्ना हुरमी सन प्रकट नना अपना शक्ति रूपन एदा लगी तो नमा गे इन्ना धरती आयो ती नाम झंडा गड़ना ती पहले अक्कुन नम्है सुशीला बहन, राम बहन रई आद और इन्ना जो सीता मनी बहन साथ सुखराम भाईस और हमार चरवा भाईस और नम्है जो बरचका हेद्दे गे चंद होरमर भाई बहन और सुनीता धर्म बहन भी इसन अक्कुन फिलहाल झंडा गड़ी नन्ता चा आदि गे एड़पा नू सुख और शांति और प्रेम और अच्छाई के रास्ता नू काना चाहिए और एड़पा में एकदम बिल्कुल पवित्र और अच्छा एक दूसरे से रिस्पेक्ट नन्ते हुए नम्है परिवार नू एकासे सुख और शांति प्रेम से उइयो तो अबड़न हुरमी नम्है आयो दिम तिंगो और आयो के हिसाब से नाम चल रहा है लो तो सचमुच जिंदगी नाम स्वर्ग लेखा उज्जोत, स्वर्ग लेखा उज्जोत और जो इन्ना नाम अख़ना ती बलना ती जो नरक लेखा जिंदगी मंजकी रई आ हुरमी जिंदगी नम्है समाप्त कानो मनो कालो और दुख और सुख दोनों स्थिति नू नाम हमेशा खुश रहोत अन्ने नम्है चाला आयो और धर्मेस नम्है आशीर्वाद चिओस। तो अक्कुन नाम चार कोड़न ती पूजा नंजकत धरती आयोन अम्मे चिच्चकत और आकाश पताल गही नामे ती चिच्चकत कि हे चाला आयो, हे धरती आयो, एम चारो कोड़न ती निंग्है शक्ति चाही, शैतानी शक्ति मला। चारो कोड़न ती एम्है परिवार ता आलर में कोई शैतानी शक्ति डहरे नू चाहे गाड़ी चलबोर चाहे गाड़ी निकसन होरमी में नीन एथन चारो कोड़न ती एकाम दिसन ती कालोम। और आकाश और पताल ती अगर नीकिम शैतानी शक्ति या शैतानी हरकत ननोर आरिन हुनिन रोकना की काम ननके धर्मेस। एम निंग्है विश्वास, पक्का विश्वास, कच्चा विश्वास और पक्का विश्वास के साथ में नाम झंडा गड़आ लगदम और निंग्है विश्वास और निंग्है जो प्रेम और निंग्है जो एक अक्खो अइय्या एम सचमुच अच्छा और अच्छा महसूस ननोम। अंतःकरण में नम्है पवित्रता मन्ना चाहिए, अन्ने हमेशा कृपा दृष्टि ननके। अक्कुन नाम पूर्वजर ने गोहरार के है ना, पूर्वजर ने गोहरारना दी। हे पूर्वजर, हे पूर्वजर, हे पूर्वजर, सिरा चिता नालिन ती आशीर्वाद चिके। इन्ना एम सुशीला परमेश्वर उराँवस गही एड़पा नू झंडा गड़आ लगदम। हे पूर्वजर, ईर गही एड़पा नू नीकिम चाहे ईर अख़नन ती, बलनन ती, इन्द्रिइम गलती नंजर, आदिन क्षमा ननके। अक्कु आदि शक्ति चाला आयो नामे ओना रई और बअना रई कि हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, नीन इन्ना झंडा गही रूप नू प्रकट मनर की उर्मी अड्डा एथरआ लगदी। आ झंडा, आ झंडा, आ झंडा नू इन्ना पूजा, प्रार्थना, निंगन याद नना गे झंडा गड़आ लगदम। एमा गे शक्ति चिके, एमा गे भक्ति चिके, एमा गे प्रेम चिके और दुनिया नू एकासे रअना चाही, एकासे उज्जना चाही, एकासे एम रओम कि पूरा परिवार ता आलर समुटरअर की रओम अन्ने शक्ति चिके। तो धर्मेस को राम, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, नीनिम ख़ेख़ेल बीड़ी मन्ने मास सन्नी कोहा जिया जंतुन नीनिम कमचकय। ख़ोख़ा, माख़ा, चंदो, बीड़ी, तमाम तरह गही उर्मिन नीनिम सिरजन बिरजन नंजकय। नीन उर्मिन ती कोहा शक्तिशाली रअदय। एंगमा गे विश्वास रई का निंग्है शक्ति गही आगे एका भी शक्ति, एन्देर भी शक्ति कोई काम मा ननो। हे सत हे सत धर्मे, कृपा दृष्टि ननके और ईर एड़पन सुख और शांति और प्रेम चिके। धर्मेस ईर एड़पन इकला भी धन दौलत की कमी मल मना चिआ। जिंदगी उज्जा गे और जिंदगी नू अच्छा रआ गे, अच्छा महसूस नना गे धन दौलत की जरूरत पड़ रई, तो ईर एड़पन सचमुच इन्ना निंग्है सरना झंडा गड़ार की इन्ना पूजा पाठ प्रार्थना लगा चारों कोड़न ती ईर गही एड़पन सुख और शांति और बरकत और बढ़ोतरी मन्ना रहचा। जितना भी कुन धन दौलत, आ प्रेम की धन दौलत बरना चाहिए, शांति की प्रेम धन दौलत बरना चाहिए और ईर गही धन दौलत नू शैतानी की कोई हरकत मल मन्ना चाहिए और हरकत मल मन्ना चाहिए, फुट ननके चिके और ईर गही धन रई, दौलत रई, आ धन दौलत नू होरमर गे सुख ख़क्खरना चाहिए, आर गे पुण्य ख़क्खरना चाहिए, आर मुक्ति के रास्ता नू एक और शैतानी और उल्टा सीधा कमाए वाला धन दौलत अमके ज्यादा मिल सकता। धुआं नना चिआ सर। धुआं नना चिआ। हे पुरखर, हे पुरखर, ईर गही एड़पा नू धन, दौलत, खेती बारी, ख़ेस्से, चाँख़ोर, आया, बरकत ननके। हे आदिशक्ति, हे चाला आयो, नीन इन्ना चाल चिआ चिआ एमन मेख़ा लगदी और एम निंग्है रस्ता नू काला लगदम। इदिन एरा की बहुत आलर पड़गोर, हिसगा ननोर, अबड़न हुरमी तरकुटी ननके। आर मइय्याँ आर गही विचार नू हूँ धर्म गही प्रति अच्छा सोच सजके। आर मइय्याँ दव लेखा इन्ना सुशीला परमेश्वर उराँवस गही प्रति सुविचार, अच्छा विचार मनो, अन्ने कृपा ननके। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। नाम अक्कु नमा गे नना रई कि जीवन अख़ना रई कि जब सुख और दुख तो निंदका रई तो लेकिन अक्कुन नाम हमेशा सुख और शांति से रओत अक्कुन सचमुच और ओंघोन नाम अम्मे धरती आयो गे चिअर की बओत कि हे धरती आयो, एमा गे सचमुच शक्ति चिके और एमा मइय्याँ आ शक्ति चिआ जो कि एड़पन और परिवारन खोजना वाला और आ शक्ति चिआ जो कि एम्है समाज ता ओन्टा ओन्टा आलारिन खोजोम और एम्है कत्था, विचार, भाव हुरमी पवित्र और सुंदर मन्ना चाहिए ताकि एम हमेशा ना सुशीला धर्म बहिनी और परमेश्वर धर्म भइस गे एड़पा नू झंडा गड़आलदम भैया। शक्ति चिके और शक्ति, निंग्है शक्ति चिके, धर्म की शक्ति चिके, चाला शक्ति चिके और आदिशक्ति धर्मेस की शक्ति चिके। ताकि डांगन धरा, है ना? इससे बड़ा सही है। बड़ा में दूसरा। आगे तरफ, तरफ। हाँ, आगे, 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 डौन नहीं ना। आगे बढ़ो, मैं आगे। करना ती शक्ति ख़क्खरना चाहिए, बारिक निमक पद्दन ता आलर गोहरारना रई और हुरमी पद्दन ता आलर चाहे गेच्छन ती हेज्जन ती एकसन तईम भी बरचका रअनर इस्ते आलर होरमर मिलकर की और होरमर संगेम रओ मन्ने निम्है विचार भावना ना हे सद्धर्मे हे आदिशक्ति हे चाला, जो इन्ना जितना भी नम्है कुँड़ुख़ समाज ता ओन्टा आलर, ओन्टा आलर एकसन ती एकसन बरअर की एड़पा कमआ लक्कनर, एकसन बरआ लक्कनर, आर गे प्रति होरमर मइय्याँ दव भावना मन्ना चाही, अन्ने होरमर मइय्याँ दव विचार मन्ना चाही और सुविचार मनते हुए नाम इन्ना होरमर ख़ोंड़रअर की रओ ताकि प्रेम और शांति से रओ, एरा की दूसरा जातिर का समटा समस्या का। लेकिन तीन। हाँ। जय सरना मा, जय सरना मा, जय सरना। जोर से जय बाबा। जय सरना। सीधा ना तनी। इधर। हाँ, बस। चलो, रख दो। हाँ, थोड़ा सा। चल, अब तू भजन कर मना। बानो का तो तब तक भजन मना। बालू। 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 बालू।